नमस्कार भैया। भोजपुरी इंडस्ट्री से दूगो बहुत ही बड़ खबर निकल के आ रहल बा। रउआ लोग इनसे सोचने है कि बता दिहल बहुत ही जरूरी बा, काहे कि बहुत ही बड़का खबर बाटे। पवन सिंह के जौन फिल्म बाटे सूर्यवंशम, इ फिल्म कहिया से रिलीज हो रहल बा रउआ लोग इनके नजदीकी सिनेमा घर में, पवन सिंह खुद बतावतनी। हमार बहुत ही बढ़िया सिनेमा सूर्यवंशम 30 अगस्त से आप सबके नजदीकी सिनेमा घर में लागता। तो भैया जैसे कि रउआ सबके पवन सिंह बतैनी है कि हमारी जौन सूर्यवंशम मूवी बाटे इ रउआ लोग इनके नजदीकी सिनेमा घर में लागे वाला बा। हालांकि फिल्म लाग गईल बाटे, वीडियो थोड़ा सा हमार लेट हो गईल ह, 5-6 दिन लेट हो गईल बाटे हमार। एक दिन में कितना कमाई कइले बा, 8 लाख, 10 लाख, 1 करोड़, 5 करोड़, इ हम नइखे बता सकत। काहे कि भैया कुछ यूट्यूबर्स बारन स जौन बतावत तारन स कि 5 करोड़ कमाई क लेहलस, त 80 करोड़ क लेहलस, त 8 लाख क लेहलस। मतलब बहुत ही ज़्यादा झूठ-झूठ बतावत लोग। अभी एकर खुलासा भइल ही नइखे। अब रउआ लोगिन से हम एगो वेड न्यूज़ बता दिहल चाहतानी। वेड न्यूज़ इ बाटे, हई जौन सॉन्ग बाटे माहौल बदले वाला बा गोलू गोल्ड के, एह पर स्ट्राइक आइल रहल और फाइनली एह गीत के डिलीट करवावल गइल रहल। ए गीत के डिलीट करवावल गइल रहल, इ बहुत ही दुखदायक रहल गोलू गोल्ड खातिर और भोजपुरी इंडस्ट्री खातिर। काहे कि गीत बहुत ही ज़्यादा तेज रफ्तार से चलत रहल। हालांकि ए पर बहुत ही ज़्यादा व्यूज आवत रहल, रील बहुत ज़्यादा बनत रहल। बाकी रह गीत के स्ट्राइक मार के डिलीट करवावल गइल रहल। फिर से एह गीत के रिकवर करके रउआ सबके बीच में गोलू गोल्ड एंटरटेनमेंट पर पेश कर देहल बाटे। रउआ सब घबराई मत, इ गीत फिर से आ गइल बा। बाकी एगो और रउआ सबसे बात बता दिहल चाहतनी, जौन एगो चंदन उपाध्याय नाम के लड़िका बा, उ लड़िका जानतनी का करेला? उ फोन पर इंटरव्यू लेवेला और बहुत ही गलत तरह के इंटरव्यू लेवेला, बहुत ही गलत करेला। और वो इंसान खुद दूसरे के पैसा पे पलता है, उसका जेब में फूटी कौड़ी नहीं था। और इधर जब शुरू बेर में आया था तो बोल रहा था, तो उसके बाद 1 रुपया उसके पास नहीं था। हम खुद मेरे पैसा खाकर उ गया है इधर। इ जौन चंदन उपाध्याय बाटे इ लड़की सन के इंटरव्यू लेला और बहुत ही गलत तरह से इंटरव्यू लेला। एगो लड़की के पैसा खा के इ नेपाल से भाग आइल बा और कहता कि इ जौन लड़की बिया इ हमार जान हिय, त हई हिय, हऊ हिय, वीडियो के माध्यम से इ बतावता। हालांकि वो लड़की से एगो भाई जाके इंटरव्यू लेलहन, तो इ जौन बाटे चंदन उपाध्याय ओकरा के मारे खातिर चप्पल दिखावतिया। इ लड़की कहतिया कि अगर चंदन उपाध्याय नेपाल में आ जाई तो हम ओकरा के चप्पल से मारेम। रुक, चंदन दिखावत है। हई देखा था यार, तू हिम्मत है तो तू आ नेपाल में आ। किसको मारेंगी? हम चंदन उपाध्याय दोगला हरामी को मारेंगे। आ कुत्ता, तू नेपाल में आ। तू जितना बोल रहे है ना, औकात है रे तू किरण बनिया के बारे में नाम लेके तू बोलबे हमरा बारे में। सन तो भैया इ जौन वीडियो रहला इ रउआ लोगन के अगर अच्छा लागल होई तो एगो लाइक कर देम। अगर अच्छा ना लागल होई, अगर हमरा से कुछ भी मिस्टेक भइल होई तो भैया एक बार कमेंट बॉक्स में रउआ बता देम। काहे कि सुधारे के प्रयास जरूर करेम। काहे कि रउआ सब अगर हमार गलती ना बताएम तो हम कैसे सुधारेम। अपना अंदर केहू ना देखेला कि हमरा में गलती बा या नइखे। केहू बताएला कि हाँ भाई तहरा अंदर हई कमी बाटे, तू एह कमी के सुधार। तो रउआ के अगर हमरा बोली में कुछ भी दिक्कत दिखत होई तो भैया प्लीज़ कमेंट बॉक्स में बता देम कि हाँ भाई तहरा से हई गलती भइल बाटे, हेंगा दिक्कत बा, हई बाटे। सुधारे के प्रयास जरूर कइल जाई। अगर चैनल पर नया हो गएम तो चैनल के सब्सक्राइब कर लेम। मिलतनी अगला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।